बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव वीडियो जारी कर सरकार ऊपर लगाइस गंभीर आरोप। कहिस, विधानसभा घेराव के दौरान हत्या के इरादा ले कार्यकर्ता मन ऊपर फेंके गइस बम। जलियांवाला बाग कांड के देवाइस याद। दुर्ग स्टेशन से चलइया आठ ट्रेन के परिचालन बिलासपुर स्टेशन के बजाय दाधापारा ले सीधा पहुंचही उसलापुर। रेलवे ह समय सारिणी करिस जारी। 24 अप्रैल ले 10 मिनट उसलापुर स्टेशन म रुकही सब्बो ट्रेन। खाद्य मंत्री अमरजीत भगत के ओएसडी अतुल शेटे ऑनलाइन ठगी के होइस शिकार। आरोपी ह ब्लू डार्ट कस्टमर सर्विस के नांव ले करिस फोन। लिंक क्लिक करत ही ओएसडी के खाता ले कट गइस 1 लाख रुपया। राजधानी रायपुर म फैशन शो के करे गइस आयोजन, जेमा थर्ड जेंडर के मॉडल्स मन बिखेरिस अपन जलवा। ट्रांसजेंडर मॉडल्स मन फुल कॉन्फिडेंस ले करिस कैटवॉक। शो ला बॉलीवुड एक्ट्रेस आयशा जुल्का करिस जज। विधानसभा घेराव के दौरान पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच जम के होइस झड़प। बीजेपी कार्यकर्ता अउ कई पुलिसकर्मी घायल। पुलिस द्वारा फेंके स्मोक बम म भाजपा कार्यकर्ता होइस घायल। बीजेपी प्रदेश अध्यक्ष कार्यकर्ता ले मिले पहुंचिस अस्पताल। जांजगीर चांपा मुलमुला थाना क्षेत्र के तागा गांव ले महुआ शराब के अवैध बिक्री करइया आरोपी इंदल यादव ला करे गइस गिरफ्तार। मुलमुला पुलिस दबिश दे के आरोपी के कब्जा ले 10 लीटर महुआ शराब करिस जब्त। बालोद डौंडीलोहारा थाना क्षेत्र के ग्राम कोटेरा म घर के अंदर संदिग्ध अवस्था म मिलिस एक महिला के लाश। गांव म फैलिस सनसनी। दिन दहाड़े होए हत्या के गुत्थी सुलझाए म जुटिस पुलिस। बिलासपुर म गुरु घासीदास यूनिवर्सिटी के एक प्रोफेसर ऑनलाइन ठगी के होइस शिकार। ठग ह एसबीआई के योनो ऐप म केवाईसी अपडेट करे के दिहिस झांसा। ओटीपी डालत ही प्रोफेसर पारिजात ठाकुर के खाता ले 1,25,000 रुपया होइस पार। छत्तीसगढ़ म बदलिस मौसम के मिजाज, कई जगह होवत हे हल्का बूंदाबांदी। राजधानी समेत बिलासपुर, दुर्ग म होवत हे बारिश। कई जगह अंधड़ अउ ओलावृष्टि के संभावना। 16 ले 19 मार्च के बीच बारिश के अनुमान।